अरे सासू जी, ओ सासू जी, मैं कोई केवती, यूं केवूं के आपों रो ठंडो कदी वणावो? और मारी बेन रो फोन आयो के जे वणा रे तो हेंग आज वणावे रिया है, ने पछे आपे कदी वणावो? हे बींदणी, आज वणावे रिया। अरे रुक रुक, मां बेटी ने फोन करने पूछूं मैं तो कोनी। वणा रे कदी वणावे रिया? वणा रे वणाई जदी आपां रे वणावो। अरे सासू जी, थोरी बेटी ठेठ हैदराबाद रेवे, ने वणो रे ने आपो रे कोई लेण देणो, वणो रे कदी वणावे, आपो रे यूं देखो के आपो रे वां में कदी वणावे ने आपो रे गांव में कदी वणावे, जदी आपे वणावो। देखो लुगाई, वां वाली लुगाई हेंग केवती के गुरुवार इस वणावो आपो रे। ने वटा री हेंग लुगाई केवती, क्योंकि वे गऊ वाढा ने वातो करती के, जण पछे मैं ही फोन करने पूछ्यो के भाई ठंडो कदी वणावो? जण के कालिस वणावो ठंडो तो। जको सासू ठंडो तो आज ही वणावणो है। नी सासू जी, मैं तो यूं बताओ के हेंग काम थोने थोरी बेटी पूछ पूछ ने करनो, जण मैं काण वास्ते ओटू काम करने लायोड़ी है कोई? तो मैं केवूं यूं के मारी बेन कियो के आज वणाई, हेंग वां वाली लुगाई कियो आज वणाई, तो थे को रिया हो मारी बेटी ने पूछूं। अरे बीनणी, अतरी रियो बळा रो कोई काम है बेटा, पूछ दियो तो कोई वेगो। तो वा थू के तो मैं तुम्हारे पूछूं कोनी, बेटी ने फोन ही नी करूं। तो आज रो के तो पर आज वणाई दो। तो यूं कर के थू वणाई दे। हाँ सासू जी, वणाई तो दूं मैं। कोई कोई वणावणो जको यूं के दो मने। अरे बीनणी, ठंडा में कोई वणावणो? यूं कर के थोड़ोक तो हीरो वणाई दे एक पा भरिया रो, ने थोड़ी गांठ वणाई दीजे, ने पसकुटा हाग रोन दीजे अतरोक, ने रोटियों कर दीजे, फिर रोटियों, बीजो तो हम कोई वणावणो। अरे सासू जी, थोड़ी हाकड़े वणाऊं, होळी री तो हाकड़े सोखी लागे जो मैं तुम्हारे हाकड़े वणाऊं। अरे बीनणी, हाकड़ियों ने कोई करी है, मारा तो थने ठा है नकली है दोत, जको सावीजे कोनी, ने था होरोजी है बोका, जको वणाऊं तो हाकड़े नो भी नी खावीजे, जण वास्ते केवूं हाकड़े तो मती वणाऊं छूं थारे। तो सासू जी, यूं करूं के थोड़ा खाजा वणाई दूं बेसन रा नी। अरे बीनणी, थने ठा कोनी, अरे मारो जीव रे कोनी, पसे मैं खाजा खाऊं ने पसे मारो पेट दुखी ने गैस वणी ने पसे थाने सब कोन ले जावणी पड़ी। यूं रेवा दे, तू खाजा आजा कोई नी वणावणा। आपो रोटी वणाई दे ने पसकुटा हाग वणाई दे ने। देखो सासू जी, देखो 12 महीना में एक दन शीतला माजी रो दन आवे, वणो रो त्योहार आवे, तो आपो वणो रे मनपसंद हेंग भोग लगावणो सीजे। जको मैं तो देखो खीसिया पापड़ वे ही तळूं ने एड़ा एड़ा तो करने ही पड़ी। यूं करूं थोड़ा दही वड़ा वणाई दूं, क्यों दही वड़ा तो माताजी ने बढ़िया लागे ने, दही ने ये तो सडावणे सीजे। अरे बीनणी, थू क्यों दही रो पापो काटा ने बैठी है ने? यूं कर के, अरे माताजी रे भोग वास्ते कतरोक सीजे, अतरोक दही सीजे, एक वाटकी भर दही राख दो पे। अरे सासू जी, मैं कोई केवती, अरे मैं आज है के फोन में एड़ी मस्त रील देखी हूँ के वण में केवे के जको आज दन है नी, मिंदर जावे ने बावसी कोनू मन्नत मांगे के जको वा मन्नत पूरी वे जाए। जको थोने तो ठा ईस है, देखो हमें ठंडो वणावणो है, हमें मैं मिंदर जाऊं ने पासी आऊं ने मन्नत मांगने आऊं, जेर तो पछे लेट घणो वे जाए। यूं करो के मार तो मैं बींदणी हूँ, काम तो करनो ही पड़े सासू जी। मैं जाऊँ पे थे तो मार हाका करो, यूं करो थे जाई ने आई जाओ। ने थे मन्नत मांग ने आई जाओ, अन मैं हनुमान जी मिंदर ही जाई ने आई जाई, थे यूं करो मिंदर जाई ने आवो, जेर मैं ठंडो वणाई दूं। अरे बींदणी, मिंदर रो कोई आज मोड़ो थोड़ी वे रियो जको, आज तो ठंडो वणाई दो, काल पा जाओ, काले नितरी बैठा ही सो। अरे सासू जी, आज आज रो है, उण माय फोन माय कियोड़ो है, जको आज रे दन जाई नी, जको इस मन्नत पूरी वे, काले थोड़ी वे जको। मैं तो यूं केवूं के थे तो आज जाओ पा, जो अण मस बावसी रे दर्शन वेने आई जाई, ने मन्नत ही थोरे जको इच्छा वे जको मांग लीजो, एक मारे तरफ मांग लीजो कि भाई बावसी ने कीजो के मने कोई पोता पोती रो मुंडो देखाड़ो। हो ए बीनणी, यूं जण तो मैं तो मिंदर जाइन आई जाऊं, हैं? हाँ, तो बस मैं केवूं कोई रियो, ओइस केवूं रियो कि मिंदर जाइन आई जाओ सासू जी। वा मैं जाऊं रियो बीनणी, देख, हेमोन रो घणो पापो काटजे मती, जको थोड़ी थोड़ी सीजो वणाईजे। बावसी तो वहीना रा भूखा है, हेंग अपिस खावला, ने हिसाब रा आनी पछे खाओ जको खाओ ने बीजो हेंग बारे जाए। वेड़ा कोम मने हळे नी आवे, पछे थे कोला के सासू जी मने हाका करे। जण वास्ते थू तारे हिसाब वणाईजे। अरे सासू जी, थे देण करो इस मती, हाँ हिसाब वणाऊं, हाँ कम कम सीजो वणाऊं। हमें सासू जी तो गया है मिंदर, आपो जाओ रसोई में, जको पहला तो थोड़ो हीरो वणाई दो, पछे थोड़ी लापसी वणाई दो भोग वास्ते, पछे थोड़ी वणाऊं हाकळियो, पछे वणाऊं खाजा, पछे वणाऊं खीसिया तळूं, पापड़ ने भूंगळा ने दही ने घाट। जको माताजी रे देखो, जको सड़े जको एक 12 महीनो रे बावसी रे दन आवे, ने वण में आपे भीसु भीसु करो। ओ नी वणावणो ने, ओ नी वणावणो ने, दही वड़ा ने ठंडी चीजो बावसी रे वणावणी सीजे, ने भोग लगावणो सीजे। जो मैं तमारे वणाऊं बावसियो ने, माताजी टाबरो ने, ने मोने सबो ने ठंडो झूलो दईजो। हमें देखो, हेंग सीजो वणाई दी हूँ। अरे, थोने ठा है, अरे, मैं तो घणी वणाई दूं, बाकी थोने ठा है, हाउजी पाड़े बैठा रहे नी, तो एक तार केवे, यूं कम करजे, घी कम नोकजे, थोड़ी शक्कर वत्ती भी वेला, तो जण पछे हमें डापा सूक वे जाओ। जण वास्ते हाउजी ने भेज दिया मिंदर, ने हमें देखो गुलाब जामुन वणाई दिया ने हीरो वणाई दियो, बढ़िया हूँ बढ़िया। थोड़े काजू ने पिस्ता ने बादाम नोके ने, थोने ठा है हाउजी घणा कंजूस है। ने मैं थाली तैयार करने रख दियो। माताजी ने पूजा री टेम हवेर ती है, वेगी 6:30 बजियो। जण थोने ठा है, सुबह सुबह उठो ने पछे अतरा हेंग वा लो के वा लो, सब जको सीजो वणाई जको हेंग थाली माय घाल ने मेल दियो। जब हवेर ती उठ्या ने झट हाथ मुंडा धोया, हिनोन बीजा कर ने माताजी ने पूजा ने जाओ पा। अरे बीनणी, हेंग थू वणाई दियो है? हाँ सासूजी, वणाई दिया। अरे थे गिया के जणे वणावण लागी हूँ, जणे हमें नीटा नीट निवड़ी हूँ। हमें देखो हेंग वणाई दिया, बढ़िया हेंग थाली तैयार करने मेल दी। माताजी ने पूजा रे वास्ते सुबह झट पूजा रो इस कोम रही। अरे बीनणी, अण हीरा में अतरो कीकर घी नोक्यो है, हैं? थने ठा है, तू बंडी पूरी उंदाई दी, कोई कीधो? अरे सासूजी, तो पछे दाल रो हीरो वणायो, दाल रो हीरो, जण घी तो वेणो ही सीजे नी माए। ने आपो के ओट मोल थोड़ी लाए जाओ, पर घरी गायो रो घी है। नोक दियो तो कोई भी, माताजी रे दन वार वार नी आवे सासूजी। देखो, हम आज तो कोई केजो इस मती मने। वाह, ए बीनणी, मैं तो कोई नी केवूं, माताजी बावसियो, न सबो ने ठंडो झोलो दईजो, न थोड़ा टाबरिया हो, सहेंगो रे नंगे राखजो बावसी ने। अरे भाई, कोई घर में हो कोई हो भाई, कोई घर में हो कोई? अरे, मने भूख घणी लागोड़ी है, कोई खाणो खवाड़ दो मने, कोई रोटी खवाड़ दो रे। अरे भाई, कटू आई है थू, हैं? ने खाणो खवाड़ दो, रोटी खवाड़ दो, ने क्यों कटो कमाई थोड़ी मेले जको। हाँ। अरे खवाड़ दे भाई, घणी भूखी हूँ, मने तो घणी भूख लागोड़ी है, थोड़ो बहुत वणियो जो कोई खवाड़ दे। थारे घर में कोई तो वणाई हुई है भाई। अरे तो मारे घर में वणाया, थारे वास्ते थोड़ी वणाया जको। मैं तो मारे माताजी ने पूजा वास्ते वणायो ने मारे हेंग अबोट वणायोड़ा है भाई, मैं तो मारे वणमाई थने नी खवाड़ू भाई। अरे कोई भी हो सासूजी, क्यों हाका करो रिया हो? अरे बीनणी, हाका कोई करे, थने ठा है देख। ए हाँ भाई, आई जको केवे कि मने तो रोटी खवाड़ दे। हैं? ने अने ठा कोनी कि भई रोटी कीकर खवाड़ो, रोटी तो माताजी रे हेंग भोग लगावा वास्ते वणायो, जो सुबह माताजी पूजो ने भोग लगावो, जण वास्ते मैं तमारे ना कह दी भाई, ए नी। अरे सासूजी, माताजी कण भी रूप में आ सके, जको कणी ए हितला माजी रे मेल्योड़ा वई, तो आपे ना नी केवणो, ना कीकर केवो सासूजी? अरे बीनणी, ये माताजी नी वे सके। अरे घणाई फरे थने ठा है, जको आई गया, घर खुलो देखियो जणा के हालो। अरे भाई खवाड़ दे, मैं घणी भूखी हूँ, ए थने दुआ देऊ री हूँ, खवाड़ दे बेटा, रोटी खवाड़ दे, मने थोड़ी बहुत रोटी खवाड़ दे। ने थारे घर में अतरी सीजो वणियोड़ी है, मने हेंग ठा है, मने सब दिखे री है। देखो सासूजी, मन तो एक साक साक माताजी लागी रिया, ए हितला माजी है, ने अपोरे घरे ए जीमण आया है, मैं तो केवूं जिमाड़ दो। अरे बीनणी, थने ठा है सुबह बावसी रे कोई भोग लगावो, ने बावसी ने काणु जिमाड़ो पछे। अरे सासूजी, मैं दही ने घाट ने अलग घरे बणाई दूं, बाकी थे जिमाड़ो। बावसी कहूँ थोने जिमाड़ दो, क्यों घरे आयोड़ो ने कदी भूखा नी मेलना। वाह भाई, ए थारे भगवान भलो करी, थारे सब नव नेंद्रा वई, ने थारे जको मनोकामना मोंगेला जको सब वेला भगवान। भाई, यूं कर के एक लोटो भरने पाणी लाई दे, हमें मैं तो धाप गई हूँ, सब भगवान हुलो वे गयो है। हाँ, लाओ माताजी हो। अरे सासूजी, सासूजी, चमत्कार, चमत्कार। अरे देखो, माताजी साक साक हितला माजी अपोरे घरे जीम ने गया है। अरे मने कियो के पाणी लोटो ला, मैं तो अटू आंख बंद कीधी ने पाछी खोली, देखो माताजी तो अड़प वे गया। अरे ये कोई साधारण कोनी था, माताजी था, साक साक माताजी था। ने अपोरे घर में देखो सब नव निंद्रा वे जाई, माताजी दुआ देने गया है बस। हाँ बींदणी, मन तो ठा ई कोनी, ये तो माताजी सा हता है। देखो, थे ही माताजी रे वास्ते सब राजी राजी सब कुछ चीज वणाईजो, जको वणावणी है, जको हेंग राजी राजी वणाईजो। अरे, 12 महीना में एक ही तो दन माताजी रो आवे, क्यों बिसु बिसु करो? देवण वाला सब माताजी स, हेंग वे ईस देईला। हाँ, ने सासू जी, माताजी तो खाली वई ना लेवे, आपे खाओ तो हेंग आपे रो आपे हो।